जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आज के व्लॉग में अपन के फिर से स्वागत है संगवारी हो। सीधा माँ करा जात हूँ। अभी माँ ना का बोलथे, बनात हूँ रोटी। का रोटी माँ है? पतला पतला बनाओ। एला ना पूरा का बोलथे, मुठिया रोटी बोलथे हमर डहान। अउ आप डहान कइसने बोलथे आप मन डहान? काली खाए नहीं रहे तब भात बाचे रहे। काली एक बचे रहिस संगवारी, बहुत अकन चावल बचे रहिस हवय, तेकर ने मुठिया रोटी बनात हे माँ। हाँ। वो गैस से पूरा खाली है, गैस से रहे तहाँ से हम लोग बना चूल्हा में पानी गरम होत। अभी भी चावल बचे छे एक कनिक। लौकी साग बना। हैं? लौकी और चना दाल। और संगवारी लौकी साग बना है आज। तो कहाँ साग हो? सब्जी? डंडी डाले हैं। ये दे लौकी। ये भी पूरा अदर कचर पड़े रहे थे। जलाए के जितने भी लकड़ी फाट रहे थे नहीं, तो एकर बगल में रखते हैं मस्त। वो का बोलते, आगी जलात ना तो चुक ले, मतलब इसे पकड़त है, सीधा ही डालत है। पूरा पूरा लगत है बड़े। तो संगवारी हो, एला ना अभी पूरा ना गोल गोल बना के ना मुठी रोटी बनाही। और हाँ, कैसी लग रही है, बना रही हो तो? अभी सनाए नहीं है, बनाहूँ, सनाही तो बनाहूँ। अभी मिले नहीं, अभी मिले नहीं किसान मन है। बढ़िया लग रहे हैं रोटी बनाते बनाते। कैसे लग रहे हैं? हिंदी में बात करेगा तुम? ले, हिंदी में बात कर देख तो। ले, ले, ले। हिंदी में बात करने का नहीं। ठीक है यार, पानी भर है। तो ये हिंदी में कहीं नहीं, हिंदी में, हिंदी में। हैं? Speaking in Hindi. अभी पूरा मेहनत चला संगवारी, जोरों शोरों से। खतरनाक। ए नहीं बनथे ना, तो एक नंबर लगथे, का बोलथे, गुजगुज, गुजगुज भजिया रहिथे नहीं, मतलब ये वाला, उबाले वाला, तो इसने एक नंबर लगथे। और इसने है मीठा वाला घलो बनथे का, मीठा वाला। शक्कर डाल दो। शक्कर डाल दे, एकदम मीठा वाला बन जाए। नमक और शक्कर। नहीं, मत डाल भैया, अच्छा नहीं लगा। नमक डाल दे। दूध डाल दे, तो हम दूध फरा हो जाए। हाँ, दूध फरा भी बनथे करेच। दूध फरा, एकर का का बनथे बता? दूध फरा बनथे, एक ठो मुठिया रोटी बनथे, एक ठो एकदम हे वाला बनथे। पानी, ए का कहिथे, गाढ़ा गाढ़ा वाला। का का बनथे वो? चावल के? चावल के का रहे? दवाई रोटी बनथे। हाँ, ये वाला का गोल वाला रोटी, खपुरी रोटी, भुला गे रे। खपुरी रोटी बनथे एक ठन, एक ठन इसने मुठी रोटी। ये आते। बस, यही प्रोसेस रहिथे। संगवारी यही ना, का बोलथे, जब छोटे छोटे रहन ना, तेकरे का कहिथे, कराही बंगा वाला घलो बनाए का ना, वगैरह। दिया बनावा। दिया बनावा, अउ का, बस सेम प्रोसेस है, इसने करके ना पूरा बहुत अकन बनाही, तन हो, बनी तन आप मन ल दिखात हूँ, बने रहो व्लॉग में। संगवारी हो, अभी ना यहाँ दे बरबट्टिया। दिखान को मैं उछावत हूँ, लेगा दे। उसमें टांगना जी। अब कतेक टांग दे, छोड़। ये दिखा जी, मोला मिलेगा। हाँ, वो दे। अरे, हट भाई, हट, हट, हट। Good, good, good. Mobile में पकड़ है। गुड, वो बस है। बेंदरा है जी, मजाक नहीं। तो का करी बेंदरा? ले। चल, एक दे दे। अति मेरे की बेंदरा। तो संगवारी हो, फिलहाल अभी ना, ये मतलब का बोलथे, अंदर में रखत रहे। खतरनाक वजन है भैया। बेंदरा है जी। ओ, कहाँ है? वो। ओ भाई। हाँ, अब्बड़ कन हे बा। बेंदरा हे फेर ना, का बोलथे? चल ऊपर छत में तुम। पाल मन नीचे हत्ते लगी बने हे। वही थे, वही थे, वही थे। कहाँ है? अच्छा, हाँ, वही थे। टांग ओला। देख सकथस, ये संगवारी हो, त शेखर हा लेगत हे भाई, चांद ला धरा दीस। कांदा भाजी। ऊपर में। ऊपर टांग। ये रख दे रहा है। एती पूरा काली का ना। डराथस का दे भाई? डराथस का? काला? मोबाइल धरे बर। मत डरा कर भाई, काहे मत ये जैसे कर दे, जैसे। कहाँ बाहरी, कहाँ जी? वही ना, वही डाल देखना। खुश रे, ये। कहाँ खुश रहे जी? आह, दे। ले चल। पठवन खुश रहे, ये बेचारा मुसवा चल गो। चल। कूद गया। वही दे बेंदरा। हाँ, दिनेश। खतरनाक। बहुत दिन बाद दिखा था यार, कहाँ जाता है? वहाँ दो बैठे, वहाँ दो ती बर। वहाँ दे, एती पूरा नहीं। ओकर छत में हे गा, वहाँ दे। ओ संगवारी हो, इतना खतरनाक पानी गिरत ना कि बहुत ज्यादा वाला। हाँ। पूरा ये दे चलत तैयारी हे बने के, एकर फिनिशिंग कंप्लीट हो चुके हेवय। आए हे दे, ये दे। दहू मन आथे संगवारी हो, ये दे काम करे बर बेचारा मन, ना जी? हाँ। कौन कौन गाँव खरा? हाँ, यहीं खरा। मैं अकोली खुर्द। अकोली खुर्द करस? हाँ। गणेश ले लान हमन हा। तो एक ठन शॉर्ट्स वाला एक ठन वीडियो बना हो, वो डाले नहीं, इस लगथे। मस्त बने हे। ये चिल्लाइस नहीं, ये चिल्लावत रहिस, इही वाला हरे। एक यही सब है, का कइसे है? एहे, का गणेश मिलही का भैया, ऐसे किसका चिल्ला के? तंते का के? 5000 तक मिलही जा। 5000 तक मिलही किस देवाला मूर्ति ला? 8000 तक है बस संगवारी कर रेट है। अब 6 फीट हवय गए दे। यहाँ तक 5 फीट हवय और यहाँ तक मतलब 5.5 फीट हवय, फिर 6 फीट मान ले। ये देखा, ये दे, ये पूरा कलर होही तब अच्छा लगही गा। देवाल ह गए दे, सबो अच्छा लगही। हाँ, और संगवारी कमेंट बॉक्स में बताना कैसे मन है नहीं। हाँ, ये दे। ये यार, चलो बढ़िया लगही यार। ये पूरा फिनिशिंग होवत हे सब चीज। कर पैर घलो मस्त बनही। कर फेस बचे हे दे, फेस। कही है ना? ये लिए धरा के त धनुष ला ना वो। नहीं, इसने हाथ पकड़े हे।